लेकिन बॉम्बे जिस बेल्लै बच्चे दा फोन निं मिला दा, कुतै लग्गा दा, काल निं लगदी, पेरैंट्स दा फोन आंदा कि तुस उत्थै कोई संस्था चला दे, साढ़ा बच्चा निं लब्भा दा, 4 दिन होई गे। जिन्ने चिर रौला निं पागे तां पता निं, सोचना बी कुसै निं ऐ। ते थोह्ड़ा जेहा रौला पाइयै दिक्खने आं, मत कुतै ना कुतै साढ़ी गल्ल बी पुज्जै, साढ़ी बी सुनवाई होऐ। दैनिक स्टेट समाचार में आप सभी का स्वागत है। मैं हूं अरुण शर्मा और हमारे साथ जो शख्सियत इस समय मौजूद हैं, रेवनू डोगरा जी हैं और ये हमारे ज़िला उधमपुर के ही हैं, लेकिन इस समय ये मुंबई में हैं और वहाँ पे जो सभी को पता होगा, डोगरा समाज ट्रस्ट जो मुंबई में चल रहा है, डोगरी कलाकारों के लिए चल रहा है, उनमें ये काम कर रही है। वहाँ पे ये महिला विंग की प्रधान है और आज हमें भी मौका मिला है इनके साथ बात करने का। मैम, पहले तो आपका स्वागत है हमारे इस चैनल पे। शुक्रिया जी, शुक्रिया। मैं स्टेट समाचार का भी शुक्रिया अदा करती हूँ कि वो आज हमारे साथ यहाँ पे हमारे जो भी मुद्दे हैं, उनको सुनने के लिए आए हैं। मैं इसलिए आपकी सारी टीम को शुक्रिया अदा करूँगी जी। जैसे हम आए दिन देखते भी रहते हैं और सुना भी है कि मैम जी जो हैं, उनके साथ जो ग्रुप है पूरा डोगरा समाज ट्रस्ट, वो नए नए कलाकारों को, डोगरी कलाकारों को वहाँ पे मौका देते हैं और काफ़ी कार्यक्रम हम सोशल मीडिया के माध्यम से भी देख चुके हैं। मैम, किस तरह की स्ट्रगल वहाँ पे की जा रही है, किस तरह के कार्यक्रम वहाँ पे डोगरी किए जाते हैं? में डोगरी च गै गल्ल करगी, क्योंकि बॉम्बे च बी दिक्खो, अस हमेशा डोगरें दे आस्तै गै लड़दे बी आए और चला ने आं बी हैन डोगरे परिवार लेइयै उद्धर। और में तुसेंगी आखगी कि जि'यां तुस हून आर्टिस्ट दी गल्ल लग्गी, तां चलो, अज्ज मुद्दा आर्टिस्ट दा नेईं हा, लेकिन में फ्ही बी इस बारे च जरूर गल्ल करगी कि बिल्कुल अस बॉम्बे च अपने जेह्ड़े बी जम्मू दे कलाकार न, जम्मू दे आखो, कश्मीर दे आखो, जेह्ड़े साढ़े, सारा जम्मू कश्मीर इक्कै ऐ, और कोई बी ऐसा बच्चा ऐ जेह्ड़ा इद्धर दा जंदा और उसी कुतै ना कुतै ऐसी नीड होंदी, क्योंकि जिन्ना आसान असें इत्थै लगदा कि जम्मू च बेहियै कि असेंगी बॉम्बे अस पुज्जी गे तां असें बड़ा बड्डा महान हस्ती बनी जाना ऐ, उत्थै दी स्ट्रगल किश होर ऐ। उत्थै दा जेह्ड़ा म्हौल लग्गे तुस, तां उत्थै उतरदे गै पता चली जंदा ऐ कि जेह्ड़ी इद्धर दी सोच ऐ, ओह् उत्थै नेईं मिली सकदी ऐ, पैह्ली गल्ल। और दूआ, साढ़ी संस्था ऐ जेह्ड़ी उद्धर कम्म बी करा दी, अस पर्सनली कम्म करा ने आं न, डोगरा साह्ब न, मेरे हस्बैंड हेमराज डोगरा जी, ओह् हमेशा आर्टिस्ट आस्तै खड़ोते दे न। जिस बेल्लै बी, कदें बी आर्टिस्ट, कोई बी, अजकल बच्चा दिक्खो, पढ़ने आस्तै कोई बी बच्चा इन्ना निं ऐ कि हर बच्चे अस उम्मीद रखचै कि डाक्टर बनङन, इंजीनियर बनङन। अस फोर्स बी निं करी सकदे अजकल बच्चें ना कि तुस बनो। आर्टिस्ट बनना बी कोई बुरी गल्ल निं ऐ, तुस ऐक्टर बनी सकदे, तुस म्यूजिक लाइन च तुस सिंगर बनी सकदे। और एह्दे आस्तै तुसेंगी चाहिदी सपोर्ट सारें कशा पैह्लें, क्योंकि अस निक्के शैह्र दा, जेल्लै में बी जेल्लै निक्के शैह्र च बड्डे शैह्र च गेई, तां शायद ओह् जेह्ड़ा सफर ऐ ना, ओह् में थुआढ़े कन्नै शेयर नेईं करगी अज्ज, लेकिन ओह् बड़ा ज़्यादा मुश्कल होंदा। उत्थै दे लोकें गी समझना साढ़े आस्तै बड़ा मुश्कल ऐ। साथ बड़ा दिंदे ओह् लोक, बड़े अच्छे लोक न उद्धर दे बी, लेकिन बड़ा मुश्कल ऐ, स्ट्रगल ऐ। और इस आस्तै अस हमेशा साढ़े आर्टिस्ट आस्तै खड़ोते दे न, कदें बी। माया नगरी, मुंबई को माया नगरी भी कहा जाता है, लेकिन जिस तरह से माया नगरी दिखती है, इतनी आसान नहीं है वहाँ पे पहुँचना और ख़ासकर वहाँ पे रहना। जैसे मैंने बता दिया, काफ़ी स्ट्रगल है वहाँ पे। मैम, हम जानना चाहते हैं कि आप डोगरों के लिए इतना काम कर रहे हैं, क्या जम्मू के डोगरे जो हैं, क्या इनकी भी सपोर्ट रहती है वहाँ पे? सच्च सनां तां, सच्च थोह्ड़ा जेहा कौड़ा बी होंदा, पर सच्च सनां तां सपोर्ट बड़ी हद्द तक घट्ट रेही, बिल्कुल घट्ट रेही, क्योंकि पिच्छें कोविड आया जिस टाइम उप्पर, तां काफ़ी ज़्यादा मुश्कलात होइयां। काफ़ी साढ़े ऐसी लेबर उद्धर कम्म करा दे, तुसेंगी पता ऐ कि साढ़े जम्मू च इक ते एम्प्लॉयमेंट दी बड़ी ज़्यादा कमी ऐ। बच्चा कोई बी ऐ, प्राइवेट तुप्पने आस्तै बाह्र जंदा, चंडीगढ़ होई गेआ, तुस जम्मू टपदे गै नौकरियां शुरू होई जंदियां प्राइवेट। जि'यां गै तुस लखनपुर तो टपगे, तुसें चंडीगढ़ ऐ, पंजाब ऐ, कुतै ना कुतै, लेकिन साढ़े प्राइवेट बी इत्त किश बी निं ऐ रक्खे दा। ज़्यादा ज़्यादा बच्चे केह् करङन, कुतै फोन कंपनी च जां अग्गें पिच्छें कम्म करी लैङन। लेकिन जिस बेल्लै कोविड आया, उस बेल्लै उं'दी जेह्ड़े हालात हे, ओह् बड़े ज़्यादा खराब हे। भगवान ना करै ऐसी असें जेह्ड़ा दोबारा बी एह् स्थिति आवै, साढ़े जेह्ड़ा असें ओह् बर्दाश्त कीता, लेकिन उस बेल्लै केईं लोकें घर पजाना हा, केइयें राशन पूरा करना हा, तां डोगरा समाज ट्रस्ट दी टीम ने बहुत पूरा दिन रात करियै उद्धर कम्म कीता। और इक फैमिली, परिवार होइयै, एह् निं ऐ कि उ'न्नै ज़्यादा कीता, उ'न्नै घट्ट कीता, और पूरे परिवार जिन्ने बी साढ़े मैंबर हे, इ'नें दिन रात करियै उ'नें राशन बी पूरा कीता और उ'नें घरै बी पजाया। ते एह्दे आस्तै में थोह्ड़ा जेहा थुआढ़े माध्यम कन्नै एह् बी आखगी कि सपोर्ट करो असेंगी जिन्ना होई सकदा ऐ, कि डोगरा समाज मुंबई गी अज्ज बड़ी ज़्यादा सपोर्ट दी ज़रूरत ऐ। जिस बेल्लै बी तुस अपने बच्चे गी बाह्र भेजा दे, कुतै बी बाह्र भेजा दे, दिल्ली जां बॉम्बे इक ऐसे शैह्र न कि जित्थै इक पैह्ला नांऽ गै इ'यै आंदा कि दिल्ली भेजी ओड़ने आं जां बॉम्बे भेजी ओड़ने आं उत्थै। लेकिन बॉम्बे जिस बेल्लै बच्चे दा फोन निं मिला दा, कुतै लग्गा दा, कॉल निं लगदी, पेरैंट्स दा फोन आंदा कि तुस उत्थै कोई संस्था चला दे, साढ़ा बच्चा निं लब्भा दा, 4 दिन होई गे। अच्छा, साढ़ा कैंसर पेशेंट ऐ जी, उ'नें बैड्ड निं कुतै अरेंज होआ दा, उ'नें रौह्ने दी जगह निं ऐ। तां एह् सारे मुद्दे जेह्ड़े न, असें लेइयै असें इक डोगरा भवन बनाने दी मुहिम शुरू कीती, जेह्दी मतलब थुआढ़े सैह्योग कन्नै, स्टेट समाचार दे सैह्योग कन्नै असेंगी एह्दा बड़ा, मतलब थुआढ़ा बड़ा हैल्प मिलनी कि अगर तुस साढ़ा साथ देओ और इस मुहिम गी चलाने आस्तै जम्मू दे लोक साढ़ा साथ देन, तां शायद तुस घट्ट घट्ट, मतलब समझी लैओ कि असें एह् निं ऐ कि अस आखदे कि 1000 रपेआ देओ, लक्ख रपेआ देओ, 50,000 रपेआ देओ, ओह् चीज़ निं ऐ। तुस 10 रपेऽ बी देई सकदे, तुस लक्ख रपेआ बी देई सकदे, लेकिन कम से कम ऐसा करो कि 10 रपेऽ कन्नै, 100 रपेऽ कन्नै, 500 कन्नै तुसें बॉम्बे जेह् शैह्र च घर थ्होई जा। और दूई चीज़ में आखगी कि उद्धर जम्मू कश्मीर भवन बी ऐ, लेकिन जिस बेल्लै बी असेंगी जरूरत पेई ना, कदें बी साढ़े आस्तै उत्थै डोगरें आस्तै कमरे निं होंदे। तुस जाई सकदे, तुस उत्थै पता करी सकदे कि साढ़ा कोई पेशेंट ऐ, उसी ऐमरजैंसी, टाटा हॉस्पिटल इक ऐसा ऐ कि उत्थै इन्ना रश होंदा कि तुस सच्च सनां तां उत्थै कमरा बड़ा मुश्कल ऐ कि थ्होना। फ्ही केह् करना पौंदा अग्गें पिच्छें, कोई बेचारा करी सकदा अरेंज, कोई 2000 रपेआ रोजा देई बी सकदा, कोई 5 बी देई सकदा, 10, लेकिन कोई बेचारा 100 रपेआ बी निं देई सकदा ऐ। सिर्फ रैफर कीता जंदा ऐ कि थुआढ़ा इलाज टाटा हॉस्पिटल गै होना, लेकिन रौह्ना कुत्थै ऐ, ओह् चीज़ ना डाक्टर सनांदे कि टाटा हॉस्पिटल जाइयै कुत्थै रौह्ना। ओह् लोक जेल्लै साढ़े कन्नै राबता करदे तां अस बी कुतै ना कुतै इ'यां सोचै पेई जन्ने आं ना थोह्ड़े चिर आस्तै कि हून अस इं'दे आस्तै केह् करचै। तां इस आस्तै डोगरा भवन बनाने दी इक मुहिम शुरू करा ने आं। साथ चाह्न्ने आं, सरकार दा साथ चाह्न्ने आं, तुसें लोकें दा साथ चाह्न्ने आं। जि'यां साढ़े प्रधानमंत्री मोदी जी ने राम मंदिर बनाने आस्तै इक मुहिम छेड़ी ही और लोकें पूरा अपना सैह्योग बी दित्ता, सारें, पूरे देश ने सैह्योग, विदेश ने सैह्योग दित्ता। इ'यां गै में चाह्न्नीं इक डोगरा भवन बी बनै और ओह्दे आस्तै सारें कशा पैह्लें डोगरे अग्गें औन। जी। बिल्कुल स्हेई गलाया मैडम होरें कि डोगरा समाज ट्रस्ट जेह्ड़ा ओह् अपना कम्म करा करदा ऐ, लेकिन डोगरा भवन अगर उत्थै बनी जा ते जेह्ड़े मरीज लोक उत्थै इलाज कराने जा दे, जेह्ड़े स्टूडेंट पढ़ने जा दे, उ'नेंगी इक फैसिलिटी उत्थै मिली जानी सस्ती गेदी। होटल च रौह्ना बड़ा मुश्किल ऐ, और आखेआ तुस डोगरा समाज ट्रस्ट अगर कल्ले उ'नेंगी कुत्थै रक्खी सकदा ऐ? बड़ा मुश्किल ऐ। लेकिन डोगरें गी इस कम्म गल्ला अग्गें होना पौना, कुसै बाह्र दे लोकें निं आना ऐ। ते अस बी डोगरे लोकें गल्ला अपील करने आं उ'नेंगी कि इं'दा साथ देन, क्योंकि एह् अगर मुंबई बिच बेहियै, माया नगरी बिच बेहियै अपनी डोगरी भाशा गी जींदा रक्खा दे न, ते अस लोकें गी बी इं'दा साथ देना चाहिदा, जि'यां एह् आखन। जी मैम। में किश साढ़े मैंबर्स न जेह्ड़े साढ़े जम्मू दे रौह्ने आह्ले गै, बॉम्बे च कम्म करा दे, और साढ़े डोगरा समाज ट्रस्ट दे सारे गै वर्किंग कमेटी दे मैंबर न सारे। ते में बी इक कार्यकर्ता ऐं, में कोई एह् निं ऐ कि में कोई संस्था बनाई दी ऐ, एह् सारे संस्था बनाने आह्ले न और एह् पूरा परिवार बनियै कम्म करा दे। उत्थै में इं'दे नांऽ लैना चाह्गी, जेह्ड़े बी इं'दी जगह दे रौह्ने आह्ले न, जेह्ड़ी जगह बी में नांऽ लैगी, तुस इं'दे कन्नै, इं'दे नंबर बी में थुआढ़े थ्रू शेयर करगी, तुस स्क्रीन उप्पर जरूर चलाएओ। ते बाकी में इं'दे नांऽ लैगी ताकि तुस इं'दे कन्नै असानी कन्नै मिली सको, जेह्ड़े बी साढ़ी संस्था कन्नै जुड़ना चांह्दे, एह्दे मैंबर बनना चांह्दे। तां पैह्लें में साढ़े प्रैज़िडैंट कृष्णा पंडित होर न, जेह्ड़े रामकोट दे रौह्ने आह्ले न, पवन शर्मा होर दयाला चक्क भटैड़ी दे, कमल शर्मा छन्नी, दर्शन शर्मा होर घगवाल दे, अश्विन शर्मा होर दयाला चक्क दे न, रमन शर्मा होर हीरानगर दे, देवराज शर्मा होर जेह्ड़े सांबा दे न, श्याम सलारिया होर लौंडी दे, दर्शन कुमार होर कुड़ियाला दे, राज कुमार शर्मा होर सन्याल दे, यशपाल शर्मा सांबा दे, जगदीश सिंह होर न, एह् बी लौंडी दे रौह्ने आह्ले न, राम कुमार शर्मा होर घगवाल दे, बलबीर सिंह होर सांबा दे न, गुलशन कुमार शर्मा होर न, एह् छंब जोड़ियां दे न, जुगल किशोर शर्मा होर न, एह् चड़वाल दे न, रोमी शर्मा होर एह् मेला दे न, बोधराज शर्मा होर न, एह् दयाला चक्क दे न, प्रोफेसर निशांत शर्मा होर साढ़े जम्मू दे न, हरिदत्त शर्मा होर घगवाल दे न। देवराज शर्मा, जिं'दा निक्का नांऽ राजू ऐ, ओह् सांबा दे रौह्ने आह्ले न। साढ़ियां ट्रस्टी, जिं'दा नांऽ में लैना चाह्गी, ओह् निधि डोगरा होर न ते निधि शर्मा होर। अस इन्नी टीम ऐ जेह्ड़ी अस बॉम्बे च ब्लड डोनेशन कैंप बी लान्ने आं न। साढ़ा शहीदी दिवस उप्पर बी प्रोग्राम होंदा, मैराथन कराने आं न, लेकिन कदें बी ऐसा मौका निं मिलदा ऐ कि अस अपनी पब्लिसिटी करी सकचै, क्योंकि कम्म इन्ने होंदे कि सारे अपने अपने कुतै ना कुतै। कदें कदें कोई कोई संस्था होंदियां कि कम्म घट्ट करियै पब्लिसिटी अजकल्ल सोशल मीडिया दे माध्यम कन्नै, लेकिन में बी सोचेआ कि जिन्ने चिर रौला निं पागे तां पता निं सोचना बी कुसै निं ऐ, ते थोह्ड़ा जेहा रौला पाइयै दिक्खने आं, मत कुतै ना कुतै साढ़ी गल्ल बी पुज्जै, साढ़ी बी सुनवाई होऐ। क्योंकि जिं'दे मुंढे पर जिम्मेदारियां होंदियां नी, उ'नें दिन रात पता निं होंदा ऐ कि उ'नें किन्नी टैंशन होंदी। कुसै बेल्लै बी कुसै बी फोन आई जा, तां अस इक रौह्ने आस्तै घर बनाना चाह्न्ने आं न। साढ़े अपने अपने घर हैन उत्थै, लेकिन जेह्का सांझा घर होंदा नी, ओह् बड़ा जरूरी होंदा, जेह्दे च कोई बी आइयै रेही जा। और कोशिश करो कि सारे गै डोगरे साढ़ी मदद करन, तां एह्दे शा खुशी दी गल्ल होर कोई नेईं होई सकदी ऐ मेरे ख्याल च। जी। ते अस बी डोगरें गी अपील करने आं कि जि'यां मैडम होर आखा दियां न, इक सांझा घर उत्थै बनी जा, ताकि हर कोई चक्कर लाई सकै मुंबई दा और असानी कन्नै आई जाई सकै। फिलहाल मिकी ते मेरे कैमरामैन गी देओ इजाजत। नमस्कार।